सभी दर्शकां नै बिमला दलाल की राम राम, छोटे बच्चां नै प्यार व आशीर्वाद। एक गीत लिख्या था मैंने पिछले साल, एक साल हो गया जब गाया था। एक बहन की डिमांड आ रही थी, बेटी की, बहन की के बेटी की, कि आंटी वो गीत ना मिल्या, गाइयो। तो भाई नई नई उसकै बहू आई है, बेटी है म्हारी तो, लेकिन उसकै बहू आई है। तो बोली, बहुत अच्छी बहू है, इसके ऊपर मेरा आपका वो गीत याद आ गया, मैं उन्नै सुनाऊँ है, लेकिन मन्नै मिल्या नहीं। तो मैं यो गीत आपनै आज दोबारा सुनाऊँ हूँ, जो कि मैंने 25 में, 25 में लिख्या था। बहुत ही अच्छा घर हो वो, परिवार हो वो, जिसमें सास तो बहू नै सराह दे अर बहू सास नै सराह दे, इससे बढ़िया कोई घर होता ही नहीं, पवित्र हो बिल्कुल। तो इसमें कुछ सास बतावै है कि म्हारै इतनी बढ़िया बहू आएगी, मैं तो फूली फूली हांडूं सूं। यो इसमें बताया गया है। सुण कै आप जरूर बताइयो, बहू का मैटर है। किसा लाग्या आपनै? अरे, थोड़ी सी उसी हो जब भी सराह मत करो, सराह दिया करो, कुछ ना कर, सही रहेंगी फिर। भाई, म्हारै तो बढ़िया आ रही सै। हे मेरी बेबे, म्हारै बहू आगी, इसी कार बाण मत फूली फूली फिरूं। ए मेरी बेबे, म्हारै बहू आगी, इसी कार बाण मत फूली फूली फिरूं। बखत उठ के न्हावै धोवै, बखत उठ के न्हावै धोवै, न्हा धो कै वा जोत लगावै, न्हा धो कै वा जोत लगावै। ए मेरी बेबे, कर चरणां में नमस्कार, बाण मत फूली फूली फिरूं। ए मेरी बेबे, कर चरणां में नमस्कार, बाण मत फूली फूली फिरूं। हे वा बढ़िया खाणा बणावै, हे वा बढ़िया खाणा बणावै, सारे कुणबे नै बैठक जमावै, सारे कुणबे नै बैठ जमावै। ए मेरी बेबे, उसका सुखी रह परिवार, बाण मत फूली फूली फिरूं। ए मेरी बेबे, उसका सुखी रह परिवार, बाण मत फूली फूली फिरूं। ए मेरी बेबे, म्हारै बहू आगी, इसी कार बाण मत फूली फूली फिरूं। ताता पाणी करके न्हवावै, ताता पाणी करके न्हवावै, बैठ सांझ नै पैर दबावै, बैठ सांझ नै पैर दबावै। ए मेरी बेबे, म्हारा ले रही आशीर्वाद, बाण मत फूली फूली फिरूं। ए मेरी बेबे, म्हारा ले रही आशीर्वाद, बाण मत फूली फूली फिरूं। हे मेरी बेबे, म्हारै बहू आगी, इसी कार बाण मत फूली फूली फिरूं। मेरे बेटे की ये सेवा ठावै, मेरे बेटे की ये सेवा ठावै, जड़ में बैठ के हंस बतलावे, जड़ में बैठ के हंस बतलावे। ए मेरी बेबे, इनकी बेल बधावे भगवान, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, इनकी बेल बधावे भगवान, बाण मैं तै फूली फूली फेरूं। छोटी नणद के लाड लडावे, छोटी नणद के लाड लडावे। ए उन जड़ में बैठ समझावे, हे उन जड़ में बैठ समझावे। ए मेरी बेबे, मैं तै कती हो गई न्याल, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, मैं तै कती हो गई न्याल, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए सुसरे की काण करे सै, ए सुसरे की काण करे सै, घूंघट गाती करे रे सै, घूंघट गाती करे रे सै। ए मेरी बेबे, उसके आच्छे सैं संस्कार, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, उसके आच्छे सैं संस्कार, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, म्हारे बहू आगी घणी कार, बाण मैं तै फूली फूली फेरूं। बिमला दलाल के आई समझ में, बिमला दलाल के आई समझ में, मत ना बोइयो कांटे अगत में, मत ना बोइयो कांटे अगत में। ए मेरी बेबे, इन्हें बेटी बना के राख, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, इन्हें बेटी बना के राख, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, म्हारे बहू आगी घणी कार, बाण मैं तै फूली फूली फेरूं। ए मेरी बेबे, म्हारे बहू आगी घणी कार, बाण मैं तै फूली फूली फेरूं। वे सास, वो परिवार आज बहुत सौभाग्यशाली हैं, जिनके बहू इसी आ जा है कि सासू का चेहरा खिल्या रहे, परिवार उसकी बड़ाई करे, इससे बड़ी कोई बात नहीं होती। सुख शांति रहेगी परिवार में, खूब बेल बढ़ेगी, लदेंगे बधेंगे, माँ बाप का आशीर्वाद लेंगे। लेकिन आजकल थोड़ा सा ऐसा चल रहा है कि लड़की काम करके राजी नहीं, फिर बोल में भी मिठास नहीं, तो फिर इंसान के करे उसका, परेशान ना होगा। बहनों, अगर थोड़ा बहुत भी कमी हो तो उन्हें समझा लो, कोई बात कोनी। हो जाया करे, आजकल के बच्चा पढ़ाई पढ़ूई में लागे रहे, काम कुम करते कोन्या, लाड चाहे तो पाले जा हैं, एक एक दो दो बच्चे हो हैं, दो बहन भाई हो गए या एक बहन होगी, दो भाई हो गए, कुछ इस तरह। ज़्यादातर लड़की अकेली ही है, बच्चे कम बनावे हैं ज़्यादातर। होगी तो भाई दो होगी तो ज़्यादा से ज़्यादा भाई दो होगी तो फिर भाई की वो ना होती, आगे ना बनाते। मतलब बालक बहुत लिमिट के हो गए, उनने बड़े लाड चाव तो पाले से, काम नहीं करते, तो उनने थोड़ा थोड़ा करके काम धंधा ला ले, जिसा भी घर में हो। आजकल तो ज़्यादा काम तो रहा ही नहीं, लेकिन यूँ है कि समझदार का सारी लाग हो है और बड़े आदमी का लाग होया करे। बड़ा आदमी थोड़ा सा एडजस्ट कर ले, कोई गलती होगी तो न्यू कह ले, कोई बात ना, बाळक सै भाई, गलती होगी रे, न्यू कह दे, या तो बावळी सै, न्यू ना करणा था। तो उस समय बहुत रगड़ा हो जाया करे। कोई काम ना आवे, न्यू कह दे, कोई ना बेटी, इन्ने न्यू नहीं, न्यू कर ले। हरेक न्यू कह दे, तन्ने ना आवे, हट परे ने, मैं करूंगी, न्यू करया करे। तो थोड़ा सा अपनी जीभ के शहद लगा लो, एडजस्ट कर लो आहिस्ता आहिस्ता। हमेशा अपने दिमाग में यह बात रखे कि भई या दूसरे घर तै आई है, नादान है, इसने काम नहीं कर रखा है, इसको काम सिखाणा है और प्यार के साथ सिखाणा है, तो सारी बात ठीक हो जाया करे। और घर में मनमुटाव हो गया, लड़ाई झगड़ा हो गया, तो सबके टेंशन होगी, बच्चे होंगे तो उन पर भी प्रभाव पड़ेगा, वे भी गलत सीखेंगे। आगे बेटे पोते पोती होंगी तो वे भी यूं ही सीखेंगे कि भाई सास बहू तो यूं लड़या करे। तो बड़े आदमी ने थोड़ा सा समझना पड़े है, समझ लिया करो। और अच्छी आ जा तो भाई, इसते बढ़िया तो कोई बात ना, वा सासू तो घणी भागवान सै, वो परिवार तो घणा भाग्यशाली है। तो बाणो बड्डे आदमी के लाग होया कर, थोड़ी सी तुम भी समझियो। राम राम सब बहन भाइयां।